ये बुआ हरे, अउ ये भी बुआ हरे, दोनों झन बुआ हरे। अउ पापा ये दे, देखो कितना पतला दुबला रहिस पापा हा, वो आज कितना बदल गए। 15-20 साल, 20 साल। 15-20 साल पहले इसने दुकान में सजा सजा के रखे पूरा कपड़ा उपड़ा ला। ये दादी, मोर सासू माँ। हाँ, दादी घड़ी पहनी है, अरे, वो जमाना में, वो जमाना में घड़ी पहने मोर सास। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन आप मन ला मम्मी मन के शादी के एल्बम दिखाने वाला हन। आज से 28-29 साल पहली के, और कुछ कुछ 4-5 साल पीछे के भी फोटो हवय, सबो मिक्सिंग है। सब तो सबके फोटो आप मन ला देखे बर मिलही। ये दो ठोक एल्बम है, दो तीन ठोक है, और छोटे झोला नहीं है। ये दे, लेकिन आज सिर्फ ये दोनों एल्बम ला दिखाबो, और ज़्यादा लंबा हो जाए वीडियो ह तो सिर्फ एक ही एल्बम ला दिखाबो। नेक्स्ट पार्ट में ये वाले एल्बम ला आप मन जब कमेंट करहू तो दिखाबो। तो चलो फिर ब्लॉग ला कंटिन्यू करथन संगवारी हो, है ना। आज आप मन देखू पहली के फोटो मन कैसे रहा है, कैसे टाइप के शादी होए तेला। तो चलो यहाँ से शुरुआत करथन। सबो मिक्स है एमा। शादी वाले तो है ही नहीं है ज़्यादा। तो शादी वाले सबसे पहले खोजत हमें फोटो। ए दे, ए देखो, ए दे, पापा बारात जात रहिस हे, घर से निकलिस तो साइकिल में। हाँ। है ना, अब आप मन ज़्यादा जानो। नहीं, साइकिल में गइस, साइकिल में निकलिस यानी कि बस में चढ़े बर साइकिल में गइस। हाँ। ओकर बाद बस में बैठ के बारात जात हे दे। ये बुआ हरे, अउ ये भी बुआ हरे, दोनों झन बुआ हरे। अउ पापा ये दे, देखो कितना पतला दुबला रहिस पापा हा, वो आज कितना बदल गए। सब कोई समय के साथ साथ चेंज हो जाथे, है ना। और ये दादाजी हरे, देखो। और ये वाले फोटो में आप मन कमेंट करके बताहू कौन हरे पापा तेला। चलो, आप मन नहीं बता सकू, हमें मन बता देथन, काबर कि बहुत झन, बहुत पुराना फोटो हरे ना, सेम सेम टाइप के दिखत हे चेहरा। ये हरे। तो ये देखो, ये हरे पापा जी, और ये है चाचा हरे शायद। नहीं, चाचा कहाँ है? नहीं है। ओकर दोस्त, अच्छा, पापा के दोस्त ग्रुप, पूरा फ्रेंड सर्कल वाले ग्रुप हरे। तो ये हरे पापा, है ना। और ये हरे जब साला भेंट करथे ना, जीजा साला भेंट, तो वही टाइम के हरे फोटो हा। मामा जी और पापा जी दोनों झन भेंट करत हे, है ना। अब सामने दिखात हूँ एमन ला। और ये के साल पहली फोटो हरे? ये है? 25 साल पहली। 25 साल के फोटो, दोनों बहन हैं, देख। हाँ। ये बड़ी वाली? बड़ी वाली। और ये मैं छोटी। हाँ, पाँच झन बहिनी हवय, त ये हा चौथा नंबर के। मैं पांचवा। लास्ट सबसे। ये दोनों बहन के फिर। दोनों बहन हरे। और यहाँ पे ये है दिवाली करेगा। दीपावली पूजा करत हे। दीपावली में लक्ष्मी मैया पूजा होवत हे। और ये जो फोटो हरे, ये हरे बुआ और ये हरे रिया के पापा और ये मोर छोटे वाले देवर हरे। और ये जो फोटो है, ये झलमला फोटो हरे। कौन कौन हरे? ये मोर छोटे भाभी, ये बड़े भाभी, ये मोर बहिनी। बहन बेटी दोनों। ये मन दोनों झन बहन बेटी। रश्मि दीदी, जानकी दीदी। और ये फिर दीपावली के पूजा। हाँ, दीपावली पूजा करत हन। दीपावली में। देख, पहले भी ऐसने दिखत रहे संगवारी हो। आज से के साल पहली? वही 15-20 साल। 15-20 साल पहली। अउ सुंदर दिखत रहिस पहली। जैसे जैसे समय ढलते जाथे, वैसे वैसे चेहरा बदलत जाथे। और ये पड़ोसी हरे मंजुले, ममता, ममता दीदी हरे, और ये मन दोनों बहनी। और ये जो फोटो, ये फूफा जी और पापा जी के हरे, दोनों झन के। और यहाँ पे आप मन देखो, ये हरे मोर दादी सास। आज से के साल पहली वो कतका सुंदर दिखत रहिस, एकदम हीरोइन जैसे। तो आज भी सुंदर है। आज भी सुंदर है, लेकिन पहली जब सुहागन रहिस हे, वो एकदम टिप टॉप में रहे ना, हमेशा घड़ी वड़ी पहन के। मैं तो नहीं जाना, तुमन बता वो शुरू से लिपस्टिक लगाए, घड़ी पहने, पर्स लटकाए, ये बुआ हरे, सैंडल पहने, शुरू से ओकर। शौकीन रहिस, मतलब एकदम। ये वाले तो दिखा डले हैं। तो संगवारी हो, I hope आप मन वीडियो ल एंजॉय करत हो, पहली के पुराना फोटो मन ला, है ना। वो का बोलथे, रील वाले आए ना, वैसी टाइप के फोटो रहिस पहली, धुलवाए के, धुलवा के निकाले, वैसे टाइप के छोटे छोटे कैमरा रहे पहली, तो उतना क्लियरिटी हवा है, लेकिन आज के कैमरा के हिसाब से फिर भी वही दिन कितना अच्छा रहा है, वही दिन अच्छा रहा। शौक है। आज तो हमारे घर में दो दो तीन तीन ठन कैमरा एकदम हैवी हैवी, लेकिन हमन एक दिन फोटो नहीं खिंचवान, मोबाइल से ही काम चल जाथे। तो चलो देखथन आगे के फोटो मन ला। ये जो फोटो एमा ना राजा हा 9 महीना के पेट में रहिस हे। पेट में। नहीं, 7 महीना के। सधौरी खवाए ल गे रहिस तब के हरे। और ये जो फोटो है बुआ फूफा के, और ये हमर दुकान के फोटो है। आज से के साल पहली होही? वही 15-20 साल। 20 साल। 15-20 साल पहले इसने दुकान में सजा सजा के रखे पूरा कपड़ा उपड़ा ला, टेलर दुकान में, मार्केट में रहिस दुकान। अच्छा। और ए रे नीला साड़ी ये जो फोटो ये हा, ये पड़ोसी मन हरे, मन तीनों झन, और ये मम्मी। पड़ोसी, पहली अब्बड़ फोटो खिंचाए के शौक लगे ना। पहली पड़ोसी मन ना एकता रहे, पहली पड़ोसी मन एकता रहे, एक साथ कहीं जाना है, मंदिर जाना है, दुर्गा देखे जाना है, गणेश देखे जाना है, एक साथ फोटो खिंचवाए भी रहितिस ना, त दे ना, मैं अपन एल्बम में रखूँ, इसे मांग के रखा है। वो आजकल तो मोबाइल के जमाना हो गए, तो वो सब चीज़ के उतना महत्व नहीं रह गए है। और यहाँ पे देखो आप मन ननद भाभी के फोटो, मतलब पहले ऐसे ड्रेसअप शादी में होइस ना बुआ के टाइम। हाँ, राजा है एमा 9 महीना पेट में रहिस। और वो टाइम शादी नहीं होइस ना बुआ के। हाँ। और ये भी फोटो देखो कितना सुंदर दिखत है। ये मन मामी मन हरे। ये देखो। ये दे, ये वाले फोटो में देखो कितना सुंदर दिखत है। ये साड़ी एकदम सुंदर लगे। नहीं है का साड़ी है? पहनबे का? रहतीस तो पहनते। सही अच्छा लगे इसने साड़ी है मस्त, का बोलते, रबर प्रिंट टाइप के। एक जगह है, एक जगह है मोर फोटो है, कुछ नहीं दिखत रहिस। कुछ नहीं दिखत। ना लाइट वाइट कहीं नहीं रहिस। और पहली के दुल्हन मन ना एकदम सिर ला झुका के इसने बैठे रहे। का करबे, मैं एक महीना खाना नहीं खा रहे, मोर शादी लगिस हे। चिंता के मारे मैं कैसन घर जाहूँ, का जाहूँ करके एकदम। और नाना के भी थोड़ा थोड़ा दिखत, नानी नाना। ससुराल जाके देख लेथे, हम तो देखे नहीं रहे कैसा रहिस हमर सास, तेला आए नहीं रही देखे तो। डर लगे। जमाना में अलगे रहा है ना, अब जमाना बदल बनाए रहे ना एक ठन। और ये जो फोटो है, एमा देखो, मोर सबसे अच्छा ही फोटो लगथे, एकदम अच्छा लगथे फोटो। ये दे मम्मी, छोटे मामी और यह बड़ी मम्मी और एखर पापा है, रिया के। एकदम क्यूट दिखत ना, छोटे से। और ये वाले दिखाए वाले ना। कौन हरे? हाँ, मंजुला दीदी की मम्मी, मतलब पड़ोसी वो घर के, पुराना घर के। और ये कौन हरे? कामनी के माँ। और ये बड़ी मम्मी। बड़ी मम्मी है, यहीं रहत रहिस हे कुछ दिन तक। 5 साल रहिस, 5 साल। तेखर सेती ओखर फोटो बहुत सारा हवय हमर घर में। ये वाले देखा। ये वाले फोटो ल देखो आप मन। मैं शादी हो गया ना, तो 15 दिन बाद के फोटो हरे है। 15 दिन बाद? हाँ, 15 दिन बाद। तो वही साड़ी में पहन के तो मेर खिंचाते ला। तो मोर शादी मिले रहिस ना, साड़ी हमर मइके से। अच्छा, हाँ, साड़ी में भी पहली के साड़ी मन ला देख सकत हो संगवारी हो। और जितना भी पूरा पहली के डिजाइन रहिस ना, ये में देखो, ये दे ब्लाउज, वो मन सब अभी नया होवत जात हे। अब नया निकलत, हमन पहली पुराना नया हो जात हे, पहली एक बार चल चुके हैं। ये दादी हरे, बुआ हरे, मम्मी पापा। और यहाँ पे दोनों बहिनी मन का गोठियात रहिस हे बारात जावत जावत। दोनों सहेली मन। और यहाँ पे नानी ह मउर सोपत हे पापा के, दूल्हा के स्वागत करत हे। ये जो फोटो हरे, ये ह कौन कौन हरे? धनंजय। हाँ, कौन है? ये दे धनंजय शायद। हाँ, धनंजय, राजा और ये भानु शायद। हाँ। और यहाँ पे ननद भाभी के फोटो है, देख सकत हो। पहले बहुत शौक रहा है संगवारी हो इसने फोटो खिंचाए के, ये मोर मइके कपड़ा दुकान है, बहुत पुराना। एक ठन अउ हे, ओमा अच्छा दिखत है। 20-25 साल पुराना। कपड़ा दुकान वहाँ भी है। अभी भी है, हाँ, लेकिन वो बहुत पुराना हो गया। ये पुराना फोटो हरे। और ये जो फोटो है, ये ह बराते निकले टाइम के हरे लगत वो राजनांदगांव के पूरा है। हाँ, एमन कॉलोनी वाले दादी दादा हरे, दे सुवासिन बने रहिस बुआ दादी। ये फोटो काखर? बुआ फूफा के। हाँ, सुशीला के शादी के। हाँ, वो बुआ फूफा है, ओकर सास ससुर है बुआ के। और ये है, ये है ना, भांचा होइस ना, त गे रहेन त पैर धोआत रहिन। पैर धोआए के नियम रहिस तेन हरे। और ये काखर फोटो? सन्नी? बिट्टू, बिट्टू। ये दे, ये मन दिखा दे। हाँ। और अभी कुछ दिन पहले आप मन ला होम टूर करा रहे ना, ये वही बुआ हरे, लक्ष्मी बुआ। खदान, छुई खदान। और नरेश फूफा जी। और ये रानी, अभी रानी की शादी होने वाला है। शादी होने वाला, अभी 23 तारीख के है शादी अभी। अब ओतका दिन के पहली फोटो हरे है। हाँ, कितना क्यूट दिखत है। अब ये हरे हमर हमर भांचा। बिट्टू, देवर। भांचा। कितना गोल मटोल सुंदर रहिस ना एकदम बिट्टू। आज भी वैसने स्मार्ट है। ये बड़े बुआ फूफा हरे और ये ह जयमाला वाले दादू हरे, तनु तमन्ना के भाई हरे। ये देखो यहाँ पे बुआ, देख ना पहली साड़ी मन कितना शाइनिंग सब मोरे साड़ी है मन। अच्छा अच्छा, ये साड़ी मन। जतका मेहमान आवे ना, सब मोर साड़ी पहिन पहिन के फोटो खिंचाए। मन भी एकदम अच्छा अच्छा है। बड़ी मम्मी भी ये दे, ये भी साड़ी तो जानत हो मैं है। हाँ, सुंदर दिखत बड़ी मम्मी है। ये वाले फोटो में भी बुआ अपन सहेली मन संग है। और ये जो फोटो है, एमा एकर पापा के महीना खो 10 महीना के। 10 महीना खो गए। 10 महीना खो के रहिस। 10 महीना खो गए। 10 महीना के। कितना साड़ी भी सुंदर दिखत है, फोटो भी एकदम सुंदर है। और ये दादी, मोर सासू माँ। हाँ, दादी घड़ी पहने हैं। अरे, वो जमाना में, वो जमाना में घड़ी पहने मोर सास। आज से कै साल पहली? 28। अब 29 समझ जा। 29। 27, 28, 29 साल लगभग, है ना। और यहाँ पे ये भी बिट्टू हरे, ए सन्नी हरे, है ना? नोहे। नोहे? कौन लइका हे? ये हा विमल के। अच्छा, बिट्टू हे। बिट्टू। ये दोनों बिट्टू हे, अलग अलग बिट्टू हे लेकिन। हाँ। एक झन ये मोर देवर हे। ये दे चाचा। और ये दे बुआ। बुआ तक एकदम शौकीन रहिस का फोटो वो तो स्टूडियो में जा जा कितना फोटो खिंचावा है, नथ लगा के, बिंदिया लगा के, एकदम बहुत शौकीन। देखाहूँ ना एक आध जगह ओकर फोटो। ये दे। ये दे। ये नानी हे। हाँ। मोर माँ हे, संगवारी हो, देख लो, अब इस दुनिया में नहीं है अब, सिर्फ फोटो एक निशानी है अब। दोनों झन पिंक पिंक पहने। नानी मोरे साड़ी पहने रहिस, तीनों झन मोरे साड़ी पहने रहिस, हाँ। सेम सेम। मन कई बार देख चुके हो वीडियो में, वही वाले फोटो हरे हैं। लेकिन अच्छा 15 साल पहले के फोटो है। अच्छा दिखत हे। ये वाले फोटो देखो, अइसने डिजाइन वाले साड़ी पहने पहले। मैं पहना हूँ, मैं। नहीं पहना, बहुत झन पहना है इसमें। ऐसे सामने पल्ला लेके पीछे में पिनअप करके। अब ये रक्षाबंधन के हरे, फूफा जी राखी बांधत हे, है ना? और आगे पापा ल राखी बांधत हे दे। ओह ओखर भाई, ओह ओखर भाई, तेखर सेती एक दूसरा मैं अपन नंदोई भाई ल बांधत रहे। ए चाची। मोर देवरानी। और ये मोर छोटे वाले देवर हरे। लड़की के बहुत शौक रहिस, तेखर सेती लड़की कपड़ा पहनाए वाला। और यहाँ पे मामा जी हे दे। ए बुआ, फूफा और बिट्टू। कतका सुंदर दिखत बिट्टू भाई बन। राजा 10 महीने के रहिस। देखो दादी और बुआ और इधर मम्मी और मंजुला, मंजुला। मंजुला दीदी। तो अभी आप मन ला नेक्स्ट एल्बम ला दिखात हन, कुछ कुछ फोटो ला, काबर कि बहुत सारा फोटो मन डबल डबल हे। तो यहाँ पे देखो दुकान हरे, पूरा सजे हुए कपड़ा में, सूट ब्लाउज सब टंगे रहे, तो एकदम सुंदर दिखे दुकान मन। और बहुत झन कारीगर रहिस हे, काबर कि पापा यहाँ के फेमस टेलर आज भी हे, पहले भी रहिस हे। आज भी, अब कहाँ हे? आज भी, अब नाम तो चलत हे। नाम चलत हे, भले लेकिन काम तो नहीं हे ना। ऑनलाइन करत हे, लेकिन नाम चलत हे। ये अमरकंटक के सीन हरे, ये भी हरे बंदर ला चना खिलावत ये हे। मैं हाथी में नहाकत हूँ। हाँ, ये हाथी में पार करे वाले रहिथे ना, वहाँ अमरकंटक में बुलक नहीं सके वाले, बुलक जथे सबो झन, कतनो मोटा आदमी रहिथे, अरे मैं जैसे बुलकते हूँ ना, वैसने पूरा भीड़ लग जाए। रात में मोटी है तो देखबो नहीं सके सब। ये देखो, ये वाला फोटो ला, बारात निकले टाइम बुआ मन सब कोई खड़े हवे। पापा कैसे दिखत हे? अच्छा दिखत हे, जैसे भी ये समय के साथ साथ सब परिवर्तन हो जाथे। ये हा बैकुंठ धाम के हरे ना, भिलाई? हाँ, भिलाई के बैकुंठ। बैकुंठ धाम के फोटो हरे, सब मंदिर हरे। कैसे करे? बुआ ये एकदम सज धज के ऐसने सज धज के फोटो खिंचाए हुआ है एकदम, हमेशा। शौक रहिस स्टूडियो में जाती। और ये देख, माँ ये देख। दादी भी एकदम टिप टॉप में रहे शुरू से, आज भी दादी टिप टॉप में ही रहिथे। दादाजी नहीं है, स्वर्गवास हो गए दादाजी के। मोर सास है ना, हमेशा मोरे साड़ी पहनू का है, कभी भी स्टूडियो जातीस ना, मोरे साड़ी पहन के खिंचावा हुआ। ब्लाउज, शुरू से। ब्लाउज नहीं होती। एक साथ में हो जाए ना, ओतेक ज्यादा ही नहीं लगत रहिस, वो ओतेक मोटी नहीं रहिस पहले। ब्लाउज हो जात रहिस। ज्यादा नहीं लगत रहिस, एक बराबर रहे। ये दे दादी दादा के बने हुए। कितना सुंदर दिखत दादी, पुराना जमाना के हीरोइन असन दिखत हे एकदम। सही त। कमेंट करके बताओ संगवारी हो, काखर फोटो कैसे लगत आप मन ला। ठीक, अब ये सब डबल डबल है, ये सब फोटो भाई के मन ला मत दिखा। यहाँ पे नानी मोर सोवत हे, देखो ये वाला फोटो नहीं दिखत फेस अच्छा नहीं से। दिखत है। ये दे, ये जगह दिखत नानी फोटो। ये दे पापा। चलो ठीक है, फिर आज के वीडियो ला रखथन यहीं तक, है ना। और हमन ला उम्मीद है कि आप मन ला ये पुराना शादी के फोटो के एल्बम पसंद आए होही। जरा दिखा दे। ये कहाँ की, गंडई की? नहीं, शादी कहाँ? अच्छा, राजनांदगांव से। शादी राजनांदगांव में। बस। चलो ठीक। चलो ठीक है, तो आज के वीडियो ला यहीं तक एंड करथन। आप मन ला पसंद आए होही तो भर भर के लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू। खास करके काखर फोटो सबसे ज़्यादा अच्छा है, ओला कमेंट में जरूर बताहू। और पुराना के रीति रिवाज, सब पहनावा ओढ़ावा कैसे पहले लगे, कैसे दिखत रहे, अभी कैसे दिखत हैं, हाँ, ओला भी कमेंट करके बताहू। तो ठीक है, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।